जी नाज़रीन, वाक़ई सुल्तानकोट मां अपडेट कंदासीं। क़त्ल केस जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो आहे। ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। सुल्तानकोट मां जिते ॻोठाणे जा क़ातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो आहे। सुल्तानकोट वेझो ॻोठाणे जे क़त्ल केस जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ वारसनि पारां एहतजाज कयो वियो आहे। हुमायूं में क़त्ल थियल अमानुल्लाह गोशाणी जे वारसनि पारां प्रेस क्लब वारो एहतजाज कयो वियो। पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे KT न्यूज़ रिपोर्टर इसरार चांडियो। जी इसरार, कहिड़ा तफ़सील आहिनि? सुल्तानकोट भरिसां हफ़्तो अॻु पंहिंजी बिरादरी जे माण्हुनि हथां गोलियूं हणी क़त्ल कयल अमानुल्लाह गोठाणी जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मक़तूल जे वारसनि जो प्रेस क्लब सुल्तानकोट हवन शरीफ़ आॾो एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो आहे। मक़तूल जे वारसनि दाईंदे चयो आहे त पुलिस मक़तूल जा क़ातिल गिरफ़्तार करण लाइ रिश्वत घुरी रही आहे ऐं हीउ जेको मक़तूल आहे अमानुल्लाह गोठाणी हफ़्तो अॻु चोरी दौरान मारिजी वियो, हथियारनि बंदनि हथियां अॻां ऐं हिननि में जेके वारसा आहिनि उहे ॿारनि बचनि समेत हिननि एहतजाज कयो आहे। हिननि घुर कई आहे SSP शिकारपुर तनवीर चुने खां त थोरी जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार कया वञनि ऐं जेको पुलिस आहे DSP सुल्तानकोट मुबारक मलिक आहे उहो जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ 1 लख रुपयो रिश्वत घुरी रहियो आहे। हिननि चयो आहे त इंसाफ़ करे जवाबदार गिरफ़्तार कया वञनि। जी इसरार चांडियो, अपडेट करण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।